प्रणाम मित्रगण। सबसे पहले तो सबके छठ पर्व के बहुत सारी शुभकामनाएं। अनंत बधाई महापर्व छठ के। छठी मैया सबके जीवन में धन धान्य सुखी संपन्नता वैभव और अन्न भंडार का कभी कमी न लगे। छठ के जौन पर्व है वो समानता का भी पर्व मानल जाला। अमीर गरीब हर चीज़ के भेदभाव भुला के ये छठ पर्व में सब केहू सम्मिलित होला। छठी माता से सब केहू अपने परिवार के कुशलता करती कामना करेला और छठी मैया ओके पूरा भी करेलिन। तो छठ के एक बार फिर से हम आप सब लोगन के ढेर सारी शुभकामना देतानी और छठी मैया से सब केहू प्रार्थना करे कि माता रानी सबके जीवन में जौने प्रकार सब जे व्रत करता तेकर मनोकामना पूरा करतानी। तो जे व्रत नहीं करता हमन जैसन लोग, मगर आपके में असीम आस्था बाटे, असीम हमन के लगाव बाटे आपसे, तो हे माता रानी सबके जीवन में वही प्रकार से सुखी और संपन्नता भरी। तो माता जी के आज जौन त्योहार बा तो हम देखले में बहुत ही अच्छा लगेला। घाट पर गईले के बाद बस घाट से हटे के इच्छा नहीं देला। ये माता रानी के जौन त्योहार है तो हम सब केहू इतना लगन और प्रेम भाव से करेला, इतना आस्था से करेला कि ये जौन व्रत निराजल व्रत इतना लंबा निराजल व्रत है, कब बीत जाला कुछ पता नहीं चलेला। हम तो व्रत ना करेनी, लेकिन तो जे व्रत करेला तेकरे किया हमन के जात रानी हई। अबहिन भी जानी बहुत आस्था हवे पर्व पे। और सिंदूर देखत बानी आप सब लोगन, एतर लगावे के बहुत अच्छा लगेला। खास कर सिंदूर लगवावे ही हमन के घाट पे दोनों टाइम उपस्थित होत रहनी है। माता के चरण में अपन सर नवावत रहनी है और सिंदूर लेत रहनी है। आज सिंदूर देला तेहू कभी चरण स्पर्श कइल जाला। मान्यता है कि छठी मैया साक्षात आइल रहेलिन, तो बहुत अच्छा लगेला ये चीज़। और छठी मैया के जौन कार्यक्रम में चावल के प्रयोग होला तो वो आप लोग जानत होबन, लाल चावल के प्रयोग होला, जौन के ढोरी या फिर बिहार में कसार बोलल जाला, ऊ बनेला। चौक पुराला तो वह चावल पीस के पुराला, ओके वो लोग लाल चावल बोलेला कि कुछ और बोलत हो हमके नहीं पता बा, लेकिन अपने उत्तर प्रदेश में ओके तिन्नी के चावल बोलल जाला। तो हर छठ व्रत में वही तिन्नी के चावल के प्रयोग होला। हमन के ठो भादो में भी छठ व्रत करेनी, तो ओहू हल छठ जौन बलराम जी के जन्मदिन के दिन मनावल जाला, हल छठ कूस परास गाड़ के माता लोग जो तिन्नी के चावल है वह छठ माता के अर्पित करेला। षष्ठी के दिन होला पड़ेला ऊ, तो ऊ हल छठ भी तिन्नी के चावल का ही प्रयोग होला। तो हमके कुछ दिन पहले पता चलल कि बड़ी महिमा है छठी माता का, और काहे तिन्नी का चावल या फिर लाल चावल का ही प्रयोग होला। तो माता जी के उदारता आप सब भी सुनी एठो कहानी के रूप में। जौन तिन्नी का चावल है लाल चावल, वो बहुत बढ़िया जगह खेत में ना उगेला। अब तक खेती होत बाटे, लेकिन बहुत साल पहले वो जैसे हमार दादी या फिर हमारे सासू माँ लोग बतावेला कि वो जैसे पोखरा में तलैया में और गांव का जौन इधर उधर पानी जमा भइल रहेला वहाँ होत रहल है वो तिन्नी का चावल जौन है। तो जौन अन्य चावल रहे वो उनके देख के बहुत ताना बोली मारे, कहें कि हमन के इतना सफ़ेद और तू इतना करिया। कहें कि जौन तिन्नी के चावल के ऊपरी हिस्सा जौन भूसी होला वो एकदम काला काला रहेला। जौन उताल तलैया में होला वो अब तक खेती होता तो ओकरे बारे में हमके पता नहीं बा। तो ये बहुत दुखी हो गईलिन जो तिन्नी के चावल रही लाल चावल। आई जही जाते ही उनके ताना बोली मारे, तू तक ताल तलैया में रहलू, गंदी जगह रहलू। हमन के तो इतना ध्यान देवल जाला, इतना हमन के सोहनी रोपनी पानी इतना व्यवस्था कइल जाला, तब हमन के उपजे नी। फिर हमन के इतना बिक्री कइल के पैसा सब कमाला, मतलब अनेक प्रकार से उनके सब हतोत्साहित करे। बस वो का कैलिन कि निकलिन ताले में से रोवत जाती रहलिन। यह महापर्व माता रानी छठी माता आइल रहलिन लेके वो समय। तो माता कहता केहू के दुखी नहीं देख सकेलिन। माता कहते ये बात ही है, माता के हृदय पता है बस सबके। माता देखलिन कि अरे के रोवत जाता छठ के दिन है। तो उनसे कहलिन कि तू काहे रोवत हो, कहाँ जाती हो। तो कहलिन कि तो चावल तिन्नी का कहने कि हमके सब बहुत परेशान करता, हमरे अंदर सब यह भरता कि हम गंदा जगह रहनी, हम ताल तलैया में होनी, हमके तक केहू सेवा शुश्रूषा नहीं करेला, हम अपने ला मेरा उग जानी।
हमार कहीं पूछ नहीं है। सब खीर भी बनावेला तो सफ़ेद के, चावल भी बनावेला तो सफ़ेद के, पूजा पाठ में भी सब इस्तेमाल करेला तो खड़ा सफ़ेद चावल इस्तेमाल करेला। हम बहुत दुखी बानी अपने जीवन से। तो माता जी के, तो माता बड़ी दयालु हइन, हमार माई उनके गले से लगा लियलिन, कहलिन कि नहीं कहीं नहीं जाए के तू के। हम आशीर्वाद देत हइन कि हम छठ के कोनो भी व्रत, महापर्व छठ, षष्ठी छठ या फिर छठ में, कौनो भी छठ के व्रत में सिर्फ और सिर्फ तुहार प्रयोग होई। बिना तुहरे प्रयोग के हमार छठ व्रत कभी पूरा नहीं हुई। और मतलब ये जब उनके दिहलिन तो फिर उनके खुशी का ठिकाना नहीं, माता के चरण में वो गिर गईलिन, कहलिन कि आप हमके इतना बड़ा ओहदा दे दियानी, अब हमके अपने जीवन से कुछ नहीं चाहिए, और हे माता हमार पूरा जीवन आपके चरण में समर्पित बा। मैया उठा के उनके गले से लगौलिन, कोरा में बैठौलिन, कहलिन कि छठ में अब सिर्फ तुहार प्रयोग होई। तब से जौन षष्ठी व्रत होला छठ के, जौन भादो में पड़ेला, ओहू में महुआ, भैंस के दूध के दही और तिन्नी के चावल का ही प्रयोग कइल जाला। ओमे तिन्नी के चावल के ही आटा के पूड़ी बनेला, तिन्नी के चावल के ही जितना कार्य होला तिन्नी के चावल से ही होला। और जौन ई आज के महापर्व छठ है, इनमें भी जौन कसार बनेला, ढोढ़ी, ओके कसार बोलल जाला बिहार में, वो तिन्नी के चावल से ही बनेला। जितना प्रयोग है तिन्नी के चावल के भी होला। तो बड़ी महिमा है माता जी के हमरे। और आप सब भी यही माता से प्रार्थना करें कि जैसे उनके गले से लगौनी माता उनका दुख दूर कैनी, वैसा सारा संसार का माता दुख दूर करी, वैसा हमनी के दुख दूर करी। जय हो छठी मैया।